بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। حميم تنزيل من الرحمن الرحيم हामीम ही रहमान ऐं रहीम वटां नाज़िल थियल आहे। كتاب فصلت آياته قرآنا عربيا لقوم يعلمون अहिड़ो किताब आहे जंहिं जूं आयतूं खोले खोले बयान कयूं वयूं आहिनि। क़ुरान आहे अरबी ज़बान वारो उन्हनि माण्हुनि लाइ जिन वटि इल्मु आहे। بشيرا ونذيرا فأعرض أكثرهم فهم لا يسمعون ख़ुशख़बरी ॾींदड़ ऐं ड्रेजारींदड़ पर उन्हनि माण्हुनि मां घणनि मुंहुं मोड़े छॾियो ऐं ॿुधनि ई नथा। وقالوا قلوبنا في أكنة مما تدعونا إليه وفي آذاننا وقر ومن بيننا وبينك حجاب فاعمل إننا عاملون चवनि था जंहिं शइ ॾांहुं तूं असांखे सॾे रहियो आहीं उन्हीअ खां त असांजे दिलयुनि ते पर्दा पियल आहिनि। असांजे कननि में ॿोड़ाण आहे ऐं असांजे ऐं तुंहिंजे विच में हिकिड़ो पर्दो अची वियो आहे। तो तूं पंहिंजो कमु कर असां पंहिंजो कमु कंदा रहंदासूं। قل إنما أنا بشر مثلكم يوحى إلي أنما إلهكم إله واحد فاستقيموا إليه واستغفروه وويل للمشركين चवीन त मां त तव्हां जहिड़ो हिकिड़ो बशर आहियां। मूंखे वहीअ जे वसीले ॿुधायो वञे थो त तव्हांजो माबूद फ़क़ति हिकिड़ो ई आहे। तंहिं करे तव्हां सिधो सौ उन्हीअ ॾे ई मोह करियो ऐं उन खां माफ़ी घुरो। तबाही आहे उन्हनि मुशरिकनि लाइ الذين لا يؤتون الزكاة وهم بالآخرة هم كافرون जेकी ज़कात नथा ॾियनि ऐं आख़िरत खे बि मञींदड़ नाहिनि। إن الذين آمنوا وعملوا الصالحات لهم أجر غير ممنون बेशक जिन ईमान आंदो ऐं नेक अमल कयाऊं तिन लाइ अणखुट अजुर आहे। قل أئنكم لتكفرون بالذي خلق الأرض في يومين وتجعلون له أندادا ذلك رب العالمين ऐं नबी चवीन त छा तव्हां उन ई हस्तीअ सां कुफुर करियो था ऐं ॿियनि खे उन जे बराबरि बणायो था जंहिं ज़मीन खे ॿिनि ॾींहंनि में बणायो। इहो ई त सारे जग जहान जो पालनहार आहे। وجعل فيها رواسي من فوقها وبارك فيها وقدر فيها أقواتها في 4 أيام سواء للسائلين हिन मथां जबल खोड़े छॾिया ऐं मंझसि बरकतूं विधाई ऐं इन में सभिनी घुरण वारनि लाइ हर हिक जी घुर्ज मुताबिक़ पूरे अंदाज़ में खाद खुराक जो सामान रखियाई। सभु कुझु 4 ॾींहंनि में कयाई। ثم استوى إلى السماء وهي دخان فقال لها وللأرض ائتيا طوعا أو كرها قالتا أتينا طائعين पोइ वरी आसमान ॾांहुं ध्यानु ॾिनई जेको उन वक़्तु दूंहों हो। हुन आसमान ऐं ज़मीन खे चयो त अची वञो वजूद में ख़ुशीअ सां या अरहाईअ सां। ॿिन्ही चयो असां अची वियासूं फर्मा बरदारनि वांगुरु। فقضاهن 7 سماوات في يومين وأوحى في كل سماء أمرها وزينا السماء الدنيا بمصابيح وحفظا ذلك تقدير العزيز العليم पोइ हुन 2 ॾींहंनि में 7 आसमान बणाया ऐं हर आसमान में उन जो कानून वही करे छॾियाई ऐं दुनिया वारे आसमान खे असां ॾींहंनि सां सिंगारियो आहे ऐं इन खे ख़ूब महफ़ूज़ करे छॾियो आहे। इहो सभु कुझु हिकिड़े ज़बरदस्त ॼाणू हस्तीअ जी रिथियल रिथा आहे। فإن أعرضوا فقل أنذرتكم صاعقة مثل صاعقة عاد وثمود हाणे जेकॾहिं उहे माण्हू मुंहुं था मोड़ीनि त चई छॾीनि त मां तव्हांखे अहिड़े ओचिते ई अची कड़कंदड़ अज़ाब खां ॾियारियां थो जहिड़ो आद ऐं समूद ते नाज़िल थियो हो। إذ جاءتهم الرسل من بين أيديهم ومن خلفهم ألا تعبدوا إلا الله قالوا لو شاء ربنا لأنزل ملائكة
فإنا بما أرسلتم به كافرون. जॾहिं अल्लाह जा रसूल वटि अॻियां पोयां हर तरफ़ खां आया ऐं खेनि सम्झायाऊं त सवाइ अल्लाह जे ॿिए कंहिंजी बि बंदगी न करियो त उन्हनि चयो त असांजो रब जेकॾहिं चाहे हा त फ़रिश्ता मोकिले हा, तंहिं करे जंहिं ॻाल्हि लाइ तव्हां मोकिलिया विया आहियो असां उन खे मञण वारा न आहियूं. فأما عاد فاستكبروا في الأرض بغير الحق وقالوا من أشد منا قوة أولم يروا أن الله الذي خلقهم هو أشد منهم قوة وكانوا بآياتنا يجحدون. आद जी हालत इहा हुई जो हू ज़मीन में नाहक वॾाई कंदा हुआ ऐं चवंदा हुआ त केरु आहे असां खां ताक़त में ज़ोर. छा इहो न पिए सम्झाऊं त जंहिं अल्लाह खेनि पैदा कयो आहे सो खाउन ताक़त में ॾाढो आहे ऐं उहे असांजे आयतुनि जो इनकार कंदा रहिया. فأرسلنا عليهم ريحا صرصرا في أيام نحسات لنذيقهم عذاب الخزي في الحياة الدنيا ولعذاب الآخرة أخزى وهم لا ينصرون. नेठ असां किन मनहूस ॾींहनि में मथनि ॾाढो सख़्तु तूफ़ान मोकिलियोसीं तां त खेनि दुनिया वारी ज़िंदगीअ में ई ज़िलत ऐं ख्वारीअ वारे अज़ाब जो मज़ो चखाए छॾियूं ऐं आख़िरत वारो अज़ाब त अञा बि वधीक ख्वारीअ वारो अथनि ऐं उते त को बि मदद न कंदुनि. وأما ثمود فهديناهم فاستحبوا العمى على الهدى فأخذتهم صاعقة العذاب الهون بما كانوا يكسبون. वरी समूद त उन्हनि खे असां सिधो रस्तो ॾसियो पर उन्हनि रस्तो वठी हलण बदिरां अंधाइप खे पसंदि कयो. नेठ संदन करतूतनि सबबि ज़िलत वारे अज़ाब जे कड़के खणी खेनि वरितो. ونجينا الذين آمنوا وكانوا يتقون. ऐं असां उन्हनि माण्हुनि खे बचाए वरितो जिन ईमान आंदो हो ऐं बुछड़नि कमनि खां पाण बचाईंदा हुआ. ويوم يحشر أعداء الله إلى النار فهم يوزعون. उहो वक़्तु जॾहिं अल्लाह जा उहे दुश्मन दोज़ख ॾांहुं गॾु कया वेंदा ऐं अॻियनि खे पोयनि जे अचण ताईं रोके बीहारियो वेंदो. حتى إذا ما جاءوها شهد عليهم سمعهم وأبصارهم وجنودهم بما كانوا يعملون. तां जो जॾहिं सभु पहुची वेंदा त संदन कन ऐं अखियूं ऐं संदन बदन जूं चमड़ियूं बि मथनि शाहिदी ॾींदियूं त हू दुनिया में छा कंदा रहिया आहिनि. وقالوا لجنودهم لم شهدتم علينا قالوا أنطقنا الله الذي أنطق كل شيء وهو خلقكم أول مرة وإليه ترجعون. हू पंहिंजे बदन जे चमड़ियुनि खे चवंदा त तव्हां छो असां ते शाहिदी ॾिनी. हू वरंदी ॾींदियूं त असां खां उन ई अल्लाह ॻाल्हायो जेको सभु कंहिं खां थो ॻाल्हाए. इन ई तव्हांखे पहिरें भेरे पैदा कयो हो ऐं वरी इन ई ॾांहुं ई मोटाए आंदा वञो था. وما كنتم تستترون أن يشهد عليكم سمعكم ولا أبصاركم ولا جنودكم ولكن ظننتم أن الله لا يعلم كثيرا مما تعملون. तव्हां दुनिया में जो लिकी लिकी ॾोह कंदा हुयो त तव्हांखे इहो को अंदेशो ई न हूंदो हो त कॾहिं तव्हांजा पंहिंजा कन ऐं तव्हां जूं अखियूं ऐं तव्हां जूं खलूं बि तव्हां ते शाहिदी ॾींदियूं. पर तव्हां त ईअं ई सम्झो त तव्हांजे घणनि अमलनि जी त अल्लाह खे बि ख़बर कान्हे. وذلكم ظنكم الذي ظننتم بربكم أرداكم فأصبحتم من الخاسرين. ऐं तव्हांजे इन ई गुमान जेको तव्हां पंहिंजे रब बाबति कयो हो तंहिं ई तव्हांखे बर्बादु कयो जो पोइ तव्हां वञी नुक़सान में पिया. فإن يصبروا فالنار مثوى لهم وإن يستعتبوا فما هم من المعتبين. पोइ खणी उहे सब्र कनि बाहि संदन ठिकाणो हूंदी ऐं जे हू माफ़ीअ जो मौक़ो घुरंदा त इन जो को बि मौक़ो न ॾिनो वेंदुनि. وقيضنا لهم قرناء فزينوا لهم ما بين أيديهم وما خلفهم
وحق عليهم القول في قد خلت من قبلهم من الجن والإنس إنهم كانوا خاسرين. असां साणनि अहिड़ा साथी लॻाए छॾिया हुआ जेकी खेनि संदन अॻियां तोड़े पुठियां वारी हर शइ ॾिसण में सुहिणी करे ॾेखारींदा हुआ। नेठि उन्हनि सां बि उहो ई अज़ाब जो फ़ैसिलो लागू थी वियो जेको खाउन अॻु थी गुज़रियल जिननि ऐं इंसाननि जे टोलनि सां लागू थी चुको हो। इन में त को शक ई नाहे त उहे नुक़सान में पवण वारा हुआ। وقال الذين كفروا لا تسمعوا لهذا القرآن والغوا فيه لعلكم تغلبون. इहे काफ़र चवनि था त इन क़ुरान खे असली न ॿुधो ऐं इन जे पढ़ण वक़्तु गोड़ मचायो त मन तव्हां ज़ोर थी वञो। فلنذيقن الذين كفروا عذابا شديدا ولنجزينهم أسوأ الذي كانوا يعملون. इन्हनि काफ़रनि खे त असां ज़रूरु सख़्तु अज़ाब जो मज़ो चखाईंदासूं ऐं संदन बछड़ियुनि हरकतुनि जो खेनि जोॻो बदिलो ॾींदासूं. ذلك جزاء أعداء الله النار لهم فيها دار الخلد جزاء بما كانوا بآياتنا يجحدون. इहा ई बाहि अल्लाह जे दुश्मननि जो बदिलो आहे। इन्हीअ में ई संदन हमेशह रहण वारो घर हूंदो। इहा आहे सज़ा उन ई ॾोह जी जो हू असांजे आयतुनि जो इनकार कंदा रहिया हुआ. وقال الذين كفروا ربنا أرنا الذين أضلانا من الجن والإنس نجعلهما تحت أقدامنا ليكونا من الأسفلين. उते उहे काफ़र चवंदा ऐं असांजा रब असांखे उहे जिन ऐं इंसान ॾेखार जिन असांखे गुमराह कयो हो त असां खेनि पेरनि हेठां लताड़ियूं त जीअं ख़ूब ज़लील ऐं ख़्वार थियनि. إن الذين قالوا ربنا الله ثم استقاموا تتنزل عليهم الملائكة ألا تخافوا ولا تحزنوا وأبشروا بالجنة التي كنتم توعدون. जिन माण्हुनि चयो त असांजो रब अल्लाह आहे ऐं पोइ उन जी ॻाल्हि ते साबित क़दम थी बीठा बेशक उन्हनि ते मलाइक नाज़िल थींदा आहिनि ऐं उन्हनि खे चवंदा आहिनि त नकी ॾिजो ऐं न को ॾुखो करियो बहितर ख़ुशियूं करियो उन जी जन्नत जी ख़ुशख़बरीअ सबबि जंहिंजो तव्हां सां वाइदो कयो वियो आहे. نحن أولياؤكم في الحياة الدنيا وفي الآخرة ولكم فيها ما تشتهي أنفسكم ولكم فيها ما تدعون. असां हिन दुनिया जी ज़िंदगीअ में बि तव्हांजा साथी आहियूं ऐं आख़िरत में बि उते जंहिं शइ लाइ तव्हांजी दिलि चवंदी सा तव्हांखे मिलंदी ऐं जेका शइ तलबींदो सा तयारु मिलंदी. نزلا من غفور رحيم. इहा हूंदी महिमानी उन ई हस्ती वटां जेको गफ़ूर रहीम आहे. ومن أحسن قولا ممن دعا إلى الله وعمل صالحا وقال إنني من المسلمين. उन ई शख़्स जी ॻाल्हि खां वधीक सुहिणी ॻाल्हि ॿिए कंहिंजी थींदी जंहिं अल्लाह ॾांहुं सॼो ऐं नेक अमल कयई ऐं चयाई त मां मुस्लमान आहियां. ولا تستوي الحسنة ولا السيئة ادفع بالتي هي أحسن فإذا الذي بينك وبينه عداوة كأنه ولي حميم. ऐं ऐं नबी नेकी ऐं बदी बराबरि नाहिनि. तूं बदीअ खे इन ई नेकीअ सां मिटाए जेका बद में वधि सुठी हुजे त पोइ ॾिसंदे त जंहिंजी तोसां दुश्मनी हुई उहो तुंहिंजो घाटो दोस्त बणिजी वियो आहे. وما يلقاها إلا الذين صبروا وما يلقاها إلا ذو حظ عظيم. इहा ॻाल्हि उन्हनि खे ई नसीब थींदी आहे जेकी सब्र कंदा आहिनि ऐं इहो मर्तबो उन्हनि खे ई मिलंदो आहे जेकी वॾनि भागनि वारा हूंदा आहिनि. وإما ينزغنك من الشيطان نزغ فاستعذ بالله إنه هو السميع العليم. जेकॾहिं तोखे शैतान पारां को बि वसवसो पवे त अल्लाह जी पनाह घुर हू सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे. ومن آياته الليل والنهار والشمس والقمر
لا تسجدوا للشمس ولا للقمر واسجدوا لله الذي خلقهن إن كنتم إياه تعبدون. इहे राति ऐं ॾींहं ऐं सिज ऐं चंड अल्लाह जे निशाननि मां आहिनि. सिज ऐं चंड खे सजदो न करियो बल्कि उन ई अल्लाह खे सजदो करियो जंहिं इन्हनि खे ख़ल्क़ियो आहे, जेकॾहिं वाक़ई तव्हां संदसि ई इबादत कंदड़ आहियो. فإن استكبروا فالذين عند ربك يسبحون له بالليل والنهار وهم لا يسأمون. पर जेकॾहिं उहे वॾाईअ में भरिजी होॾ करे था बीहनि त परवाह नाहे. जेकी मलाइक तुंहिंजे रब वटि आहिनि से राति ॾींहं संदसि तस्बीह कंदा था रहनि ऐं हरगिज़ नथा थकिजनि. ومن آياته أنك ترى الأرض خاشعة فإذا أنزلنا عليها الماء اهتزت وربت إن الذي أحياها لمحيي الموتى إنه على كل شيء قدير. ऐं अल्लाह जे निशाननि मां हिकिड़ी इहा बि आहे जो तूं ॾिसंदो आहीं त ज़मीन वीरान पई हूंदी आहे, पोइ जीअं ई असां मथसि पाणी वसायोसीं त हिकदमि हरकत में अची वई ऐं वठी फुटण लॻी. बेशक जेको अल्लाह उन मुअल ज़मीन खे जीअरो थो करे सोई मुअन खे बि जीअरो कंदड़ आहे. बेशक हुनखे सभु का ताक़त आहे. إن الذين يلحدون في آياتنا لا يخفون علينا أفمن يلقى في النار خير أم من يأتي آمنا يوم القيامة اعملوا ما شئتم إنه بما تعملون بصير. जेकी माण्हू असांजे आयतुनि जो उबतो मतिलबु था वठनि उहे असां खां ॻुझा न आहिनि. भला सोचियो त उहो शख़्स भलो आहे जेको बाहि में उछलायो वेंदो या उहो जेको क़यामत जे ॾींहुं सही सलामत अची हाज़िर थींदो. कंदा रहो जेकी वणेव. अल्लाह त तव्हांजे समूरनि हरकतुनि खे ॾिसे थो. إن الذين كفروا بالذكر لما جاءهم وإنه لكتاب عزيز. इहे उहे माण्हू आहिनि जिन वटि जॾहिं नसीहत वारो कलाम आयो त उनखे मञण खां इनकार करे छॾियाऊं. पर हीउ हिकु ज़बरदस्त किताब आहे. لا يأتيه الباطل من بين يديه ولا من خلفه تنزيل من حكيم حميد. बातिल न की संदसि अॻियां मथसि काह करे सघे थो ऐं न पुठियां. इहो त पंहिंजो पाण ई साराहियल दाना जो नाज़िल कयल आहे. ما يقال لك إلا ما قد قيل للرسل من قبلك إن ربك لذو مغفرة وذو عقاب أليم. ऐं नबी तोखे जेकी कुझु ॿुधायो पियो वञे इन में त अहिड़ी का बि शइ नाहे जेका तोखां अॻु थी गुज़रियल रसूलनि खे न ॿुधाई वई हुई. बेशक तुंहिंजो रब ॾाढी बख़्शिश वारो आहे ऐं वरी वटिसि ॾाढी दर्दनाक सज़ा बि आहे. ولو جعلناه قرآنا أعجميا لقالوا لولا فصلت آياته أعجمي وعربي قل هو للذين آمنوا هدى وشفاء والذين لا يؤمنون في آذانهم وقر وهو عليهم عمى أولئك ينادون من مكان بعيد. जेकॾहिं असां उनखे अजमी क़ुरान बणाए मोकिलियो हा त उहे माण्हू चवनि हा त छो न हिन जूं आयतूं खोले चिटियूं करे बयानु कयूं वयूं आहिनि. कहिड़ी न अजीब ॻाल्हि आहे जो कलाम आहे अजमी ऐं ॿुधंदड़ अरबी. चवीं त इहो क़ुरान ईमान आणण वारनि लाइ हिदायत ऐं शिफ़ा आहे. पर जेकी माण्हू ईमान नथा आणीनि तिन लाइ हू कननि जो बुंजो ऐं अखियुनि जी अंधाइप आहे. इन्हनि जी हालत इहा आहे जो ॼण त खेनि परे खां पियो सॼो वञे. ولقد آتينا موسى الكتاب فاختلف فيه ولولا كلمة سبقت من ربك لقضي بينهم وإنهم لفي شك منه مريب. हिन खां अॻु असां मूसा खे किताब ॾिनो हो, पोइ इन में बि इख़्तिलाफ़ पैदा कयाऊं. जेकॾहिं तुंहिंजे रब अॻुवाट ई हिकिड़ी ॻाल्हि तइ करे न छॾी हुजे हा त उन्हनि इख़्तिलाफ़ पैदा कंदड़नि जे विच में त
कॾो को फ़ैसिलो थी वञे हा। ऐं बेशक इहे माण्हू इन जे बारे में ॿुॾतर वारे ॾाढे शक में पियल आहिनि। من عمل صالحا فلنفسه ومن أساء فعليها وما ربك بظلام للعبيد। जेको नेक अमल कंदो पंहिंजो ई भलो कंदो ऐं जेको बुछड़ा कम कंदो त पाण ई भोॻींदो ऐं तुंहिंजो रब पंहिंजनि ॿारनि जे हक़ में ज़ालिम नाहे। إليه يرد علم الساعة وما تخرج من ثمرات من أكمامها وما تحمل من أنثى ولا تضع إلا بعلمه ويوم يناديهم أين شركائي قالوا آذناك ما منا من شهيد। इन ई घड़ीअ जी ॼाण अल्लाह ॾांहुं मोटाई वञे थी, हू ई थो ॼाणे उन्हनि मेवनि खे जेकी पंहिंजनि पोशनि मां ॿाहिरि निकिरनि था। उन खे ई मालूम आहे त कहिड़ी मादी ढुकी आहे ऐं कंहिं भर ॾिनो आहे। पोइ जंहिं ॾींहुं हू उन्हनि माण्हुनि खे सॼे पुछंदो त किथे आहिनि मुंहिंजा शरीक, हू चवंदा असां ॿुधाए चुका आहियूं त अॼु असां मां को बि इहा शाहिदी ॾियण वारो नाहे। وضل عنهم ما كانوا يدعون من قبل وظنوا ما لهم من محيص। ऐं संदन समूरा माबूद खां गुम थी वेंदा जिन खे उहे अॻे सॾींदा हुआ ऐं उहे सम्झी वेंदा त हाणे त उन्हनि लाइ पनाह वठण जी का बि जाइ कान्हे। لا يسأم الإنسان من دعاء الخير وإن مسه الشر فيئوس قنوط। इंसान कॾहिं भलाई जी दुआ घुरण खां न थकबो आहे, पर जॾहिं का आफ़त अची पवेसि थी त ना उमीद ऐं दिलि शिकस्तो थिए थो। ولئن أذقناه رحمة منا من بعد ضراء مسته ليقولن هذا لي وما أظن الساعة قائمة ولئن رجعت إلى ربي إن لي عنده للحسنى فلننبئن الذين كفروا بما عملوا ولنذيقنهم من عذاب غليظ। पर वरी जीअं ई ॾुखियो वक़्तु गुज़री वञण खां पोइ असां खेसि पंहिंजी रहमत जो था मज़ो वठायूं त वरी चवणु लॻे थो त इहो त मुंहिंजो हक़ु आहे ऐं मां नथो सम्झां त कॾहिं का क़यामत अचणी आहे। जेकॾहिं सचपच मां पंहिंजे रब ॾांहुं मोटायो वियुसि त उते बि मज़ा माणींदुसि। हालांकि कुफ़्र करण वारनि खे असां ज़रूरु ॾेखारींदासीं त हू छा करे आया आहिनि ऐं उन्हनि खे असां ॾाढे सख़्तु अज़ाब जो मज़ो चखाईंदासूं। وإذا أنعمنا على الإنسان أعرض ونأى بجانبه وإذا مسه الشر فذو دعاء عريض। इंसान खे जॾहिं असां का नेमत अता कयूं था त मुंहुं फेराए थो ऐं आकड़जी वञे थो ऐं जॾहिं खेसि का मुसीबत थी अचे त ॾाढियूं डिघियूं दुआऊं थो घुरे। قل أرأيتم إن كان من عند الله ثم كفرتم به من أضل ممن هو في شقاق بعيد। ऐं नबी चवीन त कॾहिं को इहो बि सोचियो अथव त जेकॾहिं हीउ क़ुरान अल्लाह वटां आयल साबित थियो ऐं तव्हां इन जो इनकार कंदा रहियो त पोइ उन ई शख़्स खां वधीक गुमराह ॿियो केरु थींदो जेको उन जी मुखालफ़त में वञी तमामु परे निकितो हूंदो। سنريهم آياتنا في الآفاق وفي أنفسهم حتى يتبين لهم أنه الحق أولم يكف بربك أنه على كل شيء شهيد। जल्द ई असां खेनि पंहिंजूं निशानियूं चौधारी मौजूद काइनात में बि ॾेखारींदासूं ऐं संदन पंहिंजनि वजूदनि में बि तव्हांजो मथनि इहा हक़ीक़त खुली पवंदी त हीउ क़ुरान बेशक हक़ आहे। छा इहा ॻाल्हि काफ़ी न आहे त तुंहिंजो रब हर शइ जो शाहिद आहे। अला इन्नहुम फी मिर्यतिन मिन लिक़ाइ रब्बिहिम अला इन्नहु बिकुल्लि शैइन मुहीत। ख़बरदार, बेशक इहे माण्हू पंहिंजे रब जी मुलाक़ात जे बारे में शक में पियल आहिनि। ख़बरदार, उहो हर शइ खे घेरो कंदड़ आहे।